طيب मैंने पाक ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। दूसरा कलमा शहादत शहादत मैंने गवाही अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लहु وأشهد أن محمدا عبده ورسوله। जब मैं पढ़ के चुप हो जाऊं फिर आपने पढ़ना कितनी बार आपको कहा समझ नहीं आती। तीसरा कलमा तमजीद तमजीद मैंने बुजुर्गी सुब्हानल्लाह अल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर वला हौल वला कुव्वता इल्ला बिल्लाह अल-अलिय्यिल अज़ीम। चहारम कलमा तौहीद तौहीद मैंने अकेला ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लहु लहुल मुल्कु वलहुल हम्दु युहयी वयुमीतु वहुवा हय्युल ला यमूतु अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर वहुवा अला कुल्ली
وغفار الذنوب ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. ششم कलमा रद्दे कुफ्र मैंने कुफ्र मिटाना अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अन उश्रिका बिका शैअन وأنا أعلم وأستغفرك بما لا أعلم به تبت عنه وتبرأت من الكفر والشرك والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان